चरण सरोजं चन्द्रनीलबुधभं जगन्निहितकाटिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कन्दरं कुञ्जनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि अलङ्कापुरीरम्यशिवासुरस्थं पदं भोजतेजसुरेखाप्रदेशं वीरेन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम् वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नस्याप परैसा जगिजो महात्मा विरक्ति श्रेष्ठ भक्ति स्मरे नित्य रामा तिथे माघ पौर्णिमा साधुनी वाट धरली निज धामा नमस्कार माझा सद्गुरु श्री सावळा रामा जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्याचे अधिकरण ते जीवंदो श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारणीय